नमस्ते भैया लोग, फिर आ गइल बानी। जानत तानी सभे लोग, तनी वीडियो बनवले में बड़ा मेहनत लागेला, रउआ सबके हँसौलो में बड़ा मेहनत लागेला। तनी सब्सक्राइब उस्क्राइब कर दिहल करी। हैं? तो चलिए आज हँसावे खातिर आ गइल बानी। बिहार चलो ना हमारे साथे न? चलो ना? तो चली बिहार। बिहार में बुधुआ बुधुआ बिहार क रहे। सर्व के बियाहे नहीं होखे। अड़ोस पड़ोस का सगन के बियाह हो गइले, सगन घर में लइका हो गइले, सर्व एकर गहकिए नहीं चढ़े। एकर माई दादा सैकड़ों मनौती मनल तब जाके एकर बियाह। बियाह तो हो गइल सरवा, लेकिन 10 बरिस तक लेकर लइके में नहीं। औरी आ अब एकर माई दादा एगो औरी मनौती मांग दिहन। इतना मनौती मनना कि 10 साल के बाद 2 छौड़ा पैदा हो गई। अब दोनों छौड़ा कमाल को। एगो सरवा बरसात में भइल तो ओकर बरसाती लाल धरा गइल, आ एगो सरवा गर्मी में भइल तो ओकर गर्मी लाल धरा गइल। दोनों के लगे अलग अलग बीमारी रहे। बरसाती लाल इतना पानी छोड़े ना कि घर के लोग परेशान हो गए। आ गर्मी लाल ये इतना गर्म पानी छोड़े कि अगर भूल से तनको एहन ओहन भइल ना तो झलका तो पड़िए जा। एक बात का भइल कि बरसाती लाल के ओकर माई लेके चल गेली अपने मामा के यहाँ। यही छठिया में ऐसने छठी रहे लेके चल गेली। ऊ सरवा का कैलस, जंगला में से सुसु क दिहलस। आ पड़ोसी मुखिया रहन 2 फुट पानी के किचन में जाके मुखिया जी एकदम तो मनो मार झगड़ा। गर्मी लाल एकर कमाल के बात बा, जाड़ा के जब मौसम आवे तबले गर्मी लाल के यहाँ भीड़ हो जाए। क्यों कहे भैया हमके 1 बाल्टी दे दा, क्यों कहे भैया हमके 2 बाल्टी दे दा, क्यों कहे भैया 1 के लोटा दे दा, हमारा काम चल जाई। इतना प्रचंड शीतलहरी चलत रहे ना कि लोग 10-10 दिन तक नहाइबे नहीं करे। अब गर्मी ललवा के यहाँ डब्बा या बर्तन लेके आवे होते इतनी पानी होनी दे तो ले जाके मेरा और के नहा ले। कमाल तो तब हो गई कि भैया लीलावती रहे बगलिया में। वो लीलावती के का भइल, मेहमान आ गइल ना, गैस खत्म हो गइल है। दौड़ल आइल कहतिया कि 1 लीटर पानी हमारे पूछना कि गर्मी लाल को कि बरसाती लाल को, कहते ना गर्मी लाल को चाह बनावे के बाद। गर्मी लाल 1 लीटर पानी दे दिया ना, लीलावती ले गए चाय बना के मेहमान के चला दिया।